म्यूजिक बाय जयदीप माही। आइल बानी गौआ में तोहरा नाचे, चढ़ी के चौकी पर हुमाचे। अरे आइल बानी गौआ में तोहरा नाचे, चढ़ी के चौकी पर हुमाचे। हमरे ऊपर दीवाना बा बुढ़ावा औरी लइका, देख के 10 टकिया के सीका, सीख ढोढ़ी चाटे के तरीका। देख के 10 टकिया के सीका, सीख ढोढ़ी चाटे के तरीका। सीख ढोढ़ी चाटे के तरीका, ढोढ़ी चाटे के तरीका। डीजे विकास रीगा आव पढ़ा दी चुमा चाटी के पाठ हो जई बटेंड बबुआ, मानो तू बात हो। हाँ, आव पढ़ा दी चुमा चाटी के पाठ हो जई बटेंड बबुआ, मानो तू बात हो। रही जे नॉलेज लागी तहरा, आगे सब कुछ फीका। देख के 10 टकिया के सीका, सीख ढोढ़ी चाटे के तरीका। देख के 10 टकिया के सीका, सीख ढोढ़ी चाटे के तरीका। म्यूजिक बाय जयदीप माही। खुल जाई भाग सुना अमित तोहार हो, हमरे से सीख के गईले बिरजस बहार हो जाग जाई भाग सुना राजन तोहार हो, हमरे से सीख के गईले बिरजस बहार हो। सबके इहे सिखावे खातिर हमरे मिलल बाठीका। देख के 10 टकिया के सीका, सीख ढोढ़ी चाटे के तरीका। देख के 10 टकिया के सीका, सीख ढोढ़ी चाटे के तरीका। अरे सीख ल कामे आई।